अजीब तमाशा बा हो। परिवार में दादा दादी बाप मतारी भाई बहन सब भरल बा। एगो घर का एगो कमरा में रह के एक दूसरा से बतियाए के टाइम नहीं के। जब से ही मोबाइल आयल बनो, दादा दादी के कहानी, माई के लोरी आ बाप के प्यार लागत कहीं भुला गए। जब आदमी का लगे मोबाइल ना रहे तो घर में बैठ के ऊ हंसी ठिठोली कइल, साथे मिलके काम कइल। आंख में देख के आदमी दिल के बात जान जात रहे। जब आदमी आदमी का लगे बैठबे ना करी, बोलबे ना करी, बतियेबे ना करी, तो रिश्ता कमजोर ना हुई। दोस्त के भेजल एक एक रील देखे खातिर टाइम बा। अब बगले में बाबूजी सवेरे के खाना खइले बाड़े, उनका भूखो लागल हुई कि के पूछे। मोबाइल पारिवारिक जिम्मेदारी पर भारी भइल जाता। मोबाइल पर तो खाली बाबा लोग के वचन पर वचन देखल जाता, स्टोरी लगावल जाता। बाकी बाप मतारी के समझावल बात आ संस्कार अब हलुक हो गइल बा। हम माना तानी कि आज के जमाना में मोबाइल जरूरी बा, बाकी एकर इस्तेमाल अगर जरूरत पर होखे तो कहाँ दिक्कत बा। लेकिन अगर मोबाइले तोहरा लाइफ के कंट्रोल करता, ये छोट बात नहीं के। डिसीजन तोहरा हाथ में बा।